जाम सिंध जरे यूनिवर्सिटी के रिटायर्ड मुलाज़िमन मुतालबन से मंजता लाए मर घड़ी वाली बुख हड़ताल शुरू करे छी है रिटायर्ड मुलाज़िमिमन वाइस चांसलर सेक्रेटरियट ऑडो बुख हड़ताली कैम्प क़ाइमु करे एतिजाज कयो उन मौके ते रिटायर्ड मुलाज़िम मीडिया अॻियां दाहींदे चयो त रिटायर्ड मुलाज़िम फाका कशी वारी ज़िंदगी गुज़ारण ते मजबूरु आहिनि पैसा न मिलणु सबबि ईद बि सादिगी सां गुज़ारी रिटायर्ड मुलाज़िमनि चयो त चार सालनि खां मुसलसल एतिजाज करे रहिया आहिनि पर इंतिज़ामिया तरफ़ां केर बि साणनि तावन करण लाइ तयारु रिटायर्ड मुलाजिमन तो मजबूरन मरड़ घड़ी तं बुख ते वेठा जेस ताई सनन जायज मसला हल नया वा तेस ती बुख हड़ताल ता न उठना